आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैहले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेश, राजस्थान ते छत्तीसगढ़ च सरकार बनाने लेई पूरी चाल्ली त्यार। कांग्रेस तेलंगाना च सरकार बना करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भाजपा दी जित्त आत्मनिर्भर भारत, ईमानदारी, पारदर्शिता ते खरे शासन दी जित्त ऐ। संसद दा स्याले आला इजलास अज्जै थमां रम्भ होआ'रदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार हर चाल्ली दी फर्कोफर्की गी खत्म करने ते इक समावेशी समाज बनाने लेई वचनबद्ध ऐ तां जे स्हाड़े दिव्यांगजनें दी बरोबरी दे मौके थ्होई सकन। ते पुलस महानिदेशक होरें आखेआ जे ड्रोन राएं पैसे, हथियार ते नशीले पदार्थें दी खेप हासल करने आले तस्करें ते उंदे लेई कम्म करने आलें खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई कीती जाग। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ ते तेलंगाना च वोटें दी गिनतरी आला कम्म सम्पन्न होई गेआ ऐ। भाजपा मध्य प्रदेश, राजस्थान ते छत्तीसगढ़ च सरकार बनाग, जिसलै के कांग्रेस नै तेलंगाना च पूर्ण बहुमत हासल कीता ऐ। मिजोरम विधानसभा आस्तै वोटें दी गिनतरी आला कम्म अज्ज शुरू होई गेआ ऐ। राजस्थान च विधानसभा चुनां च बीजेपी नै स्पष्ट बहुमत हासल करी लैता ऐ। कुल 199 सीटें चा बीजेपी नै 115 सीटां, कांग्रेस नै 69, भारत आदिवासी पार्टी नै त्रै, बहुजन समाज पार्टी नै दो सीटां ते राष्ट्रीय लोक दल ते राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी नै इक-इक सीट जित्ती ऐ। अट्ठ आजाद मेदवार बी जित्ते न। मध्य प्रदेश च सत्तारूढ़ भाजपा नै 163 सीटां जित्तियै राज्य विधानसभा च स्पष्ट बहुमत हासल करी लैता ऐ। कांग्रेस नै 66 सीटां जित्तियां न, इक सीट होरनें जित्ती ऐ। छत्तीसगढ़ च बीजेपी पंजें ब'रें मगरा परतियै सत्ता च आवा करदी ऐ। पार्टी नै 54 सीटें उप्पर जित्त हासल कीती ऐ। सत्तारूढ़ कांग्रेस गी 35 सीटां हासल होइयां न। तेलंगाना च कांग्रेस नै 119 चा 64 सीटां जित्तियां न ते सत्तारूढ़ बीआरएस गी 39 सीटां हासल होइयां न। बीजेपी अट्ठें सीटें कन्नै त्री थाह्र उप्पर रेही ऐ। एआईएमआईएम नै सत्त सीटां जित्तियां न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे विधानसभा चुनाएं च भारती जनता पार्टी दी जित्त आत्मनिर्भर भारत, ईमानदारी, पारदर्शिता ते सुशासन दी जित्त ऐ। नमीं दिल्ली च पार्टी सदर दफ्तरै च भाजपा कार्यकर्ताएं गी संबोधित करदे होई उनें गलाया जे पार्टी दी एह् जित्त ऐतिहासिक ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस चुनां च मुल्खै गी जाति दे आधार पर बंडने दी कोशश कीती गेई। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भामें राजस्थान होवै, छत्तीसगढ़ जां तेलंगाना, उत्थें मौजूदा पार्टी गी सत्ता सोआं बाहर करी दित्ता गेआ ऐ, कीजे ओह् युवाएं दे खलाफ ही ते उंदे कार्यकाल च घोटाले होए। विपक्षी गठबंधन पर श्री मोदी होरें आखेआ जे मंच पर किट्ठे आइयै फोटो खचाने कन्नै मीडिया च सुर्खियां थ्होई सकदियां न, पर लोकें दा भरोसा नेईं जित्तेआ जाई सकदा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जांच एजेंसियें दी नुक्ताचीनी करने आलें गी खारज करी दित्ता गेआ ऐ ते एह् जित्त गठबंधन लेई इक चेतावनी ऐ। उनें गलाया जे एह् चुनां नतीजे भ्रष्टाचार खलाफ लड़ाई च आम जनता दा समर्थन बी हैन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे राज्यें च भाजपा दी जित्त नै 2024 आले आम चुनाएं च औंदी हैट्रिक दी गारंटी देई दित्ती ऐ। संसद दा स्याले आला इजलास अज्जै थमां शुरू होआ करदा ऐ। एह् इजलास इस म्हीने दी 22 तरीकै तोड़ी चलग। 19 दिनें च एह्दियां 15 बैठकां लगङन। दौनें सदनें दी सुचारू कार्रवाई यकीनी बनाने आस्तै सरकार नै शनिवारें सब्भनें सियासी पार्टियें दी बैठक सद्दी दी ही। सरकार नै सब्भनें मुद्दें पर चर्चा करने बारै अपनी रजामंदी दस्सी ऐ ते आखेआ जे सदन च साजगार माहौल यकीनी बनाना विपक्ष पर निर्भर करदा ऐ। इजलास दे अज्ज पैह्ले रोज टीएमसी सांसद महुआ मोइत्रा हुंदे खलाफ पैसे लेइयै सोआल पुच्छने दे आरोपें बारै अनुशासन समिति दी रिपोर्ट लोकसभा च पेश कीती जाई सकदी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल आखेआ जे सरकार हर चाल्ली दी फर्कोफर्की गी खत्म करने ते समावेशी समाज दे गठन आस्तै वचनबद्ध ऐ, जित्थें साढ़े दिव्यांग जनें गी बराबर मौके हासल होई सकन ते ओह् अपनी समर्थ ते सुखने हासल करी सकन। ओह् कल विकलांग व्यक्तियें दे अंतर्राष्ट्रीय ध्याड़े पर कल्पना कला केंद्र जम्मू पासेआ लाए गेदे इक समारोह च बोला करदे हे। उपराज्यपाल होरें उनें व्यक्तियें ते इदारें गी सम्मानित बी कीता जिनें दिव्यांग जनें गी सशक्त बनाने आस्तै जीवन दियें चुनौतियें दा मुकाबला करदे होई बक्ख-बक्ख सैक्टरें च बेहतरीन कम्म कीता ऐ। उनें आखेआ जे दिव्यांग जनें दे समावेश ताईं जम्मू कश्मीर सरकार पासेआ नेकां सरिस्ते कीते गे न। उनें समाज दे सब्भनें वर्गें गी इंतजामिया दे जतनें च सैहयोग करने दा आह्वान कीता तां जे दिव्यांग जनें गी पूरी चाल्ली मुक्ख धारा च शामल कीता जाई सकै ते ओह् समाजी ते आर्थिक गतिविधियें च सम्मान कन्नै हिस्सा लेई सकन। सेना दी उत्तरी कमान दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें उधमपुर थमां इक राष्ट्रीय रैली गी झंडी दस्सियै रवाना कीता ऐ। कश्मीर थमां कन्याकुमारी तोड़ी चलने आली एह् रैली करगिल विजय दिवस दी रजत जयंती पर करगिल युद्ध दे शहीदें ते बॉम्बे सैपर्स युद्ध स्मारक पर श्रद्धांजलि भेंट करग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। पुलस दे महानिदेशक आर आर स्वैन होरें आक्खेआ जे आतंकवादिएं दी गिनतरी दस्सना कार्रवाई सरबंधी गोपनीयता दी खिलाफवर्जी होग, कीजे इक बड्डा हमला करने आस्तै मात्र दो आतंकवादी बी काफी हुंदे न। बाखा चक्क सांबा दे बसनीक पुलस कांस्टेबल शहीद बोध राज हुंदे परिवार गी मिलने परैंत पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई महानिदेशक होरें आक्खेआ जे सक्रिय आतंकवादिएं दी गिनतरी पुलस ते होरनें बलें दी कार्रवाई सरबंधी गोपनीयता दा हिस्सा ऐ ते उंदी गिनतरी दा खुलासा करना समझदारी नेईं ऐ। डीजीपी होरें आक्खेआ जे सांबा जिले च पैहले सुरंगें दी चुनौती ही ते हून ड्रोन दी नमीं चुनौती बनी दी ऐ। तस्कर ते ओवरग्राउंड वर्करें गी चेतावनी दिंदे होई डीजीपी होरें आक्खेआ जे पैसे, हथियारें ते नशीले पदार्थें गी ड्रोन राएं खेप हासल करने आलें खिलाफ कानून तैह्त सख्त कार्रवाई कीती जाग। केंद्रीय गृह मंत्रालय पास्सेआ लद्दाख दे बारै च बनाई गेदी 22 मिंबरी बाअख्तियार कमेटी दी अज्ज बैठक लाई जाने दी मेद ऐ। केंद्रीय गृह राज्यमंत्री नित्यानंद राय होर बैठक दी अध्यक्षता करङन। बैठक च खित्ते दी टकोह्दी संस्कृति ते संरक्षण ते संवैधानिक अधिकारें दी मंग पर चर्चा कीती जाग। विकसित भारत संकल्प यात्रा अभियान जम्मू कश्मीर च बी जोरें शोरें कन्नै जारी ऐ। इस सरबंधै च रामबन जिले च बी यात्रा जारी ऐ। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, विकसित भारत संकल्प यात्रा मैत्रा दी कल सत्त पंचैतें च पुज्जी, जित्थै लोकें बड़े गै उत्साह कन्नै इसदा स्वागत कीता। इस दौरान केई सारी गतिविधिएं दा सरिस्ता कीता गेआ। सशक्तिकरण ते स्वयं रोजगार सरबंधी केई सफल क्हानियां बी सांझियां कीतियां गेइयां। डोडा च बी विकसित भारत संकल्प यात्रा तैह्त सरकार दे बक्ख-बक्ख जतनें, स्कीमें, कार्यक्रमें बारै जानकारी फैलाई जा करदी ऐ। इसदा मकसद लोकें गी इंदे बारै जागरूक करना, भलाई बेहतरी आली स्कीमें दा लाह् लोकें तगर पजाना ते इलाके दा पूरा पराता विकास यकीनी करना ऐ। अस्सर, काश्तीगढ़, भद्रवाह, भल्ला, ठाठरी ते झंगा ब्लाक च कार्यक्रमें दा सरिस्ता कीता गेआ। इस दौरान लोकें गी केई विकास प्रोग्रामें बारै जानकार बनाया गेआ। इस दौरान आम लोकें गी सरकारी स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई, सेह्त शिविर लाए गे, लोकें गी संकल्प सगंध चकाई गेई। इसदे अलावा केई सारी सेवाएं लेई मौके पर गै लाभार्थिएं दा पंजीकरण बी कीता गेआ। चुनां मैह्कमा सरबंधी राजौरी आसेआ दिव्यांग मतदाताएं दे नां मतदाता दे तौर पर पंजीकरण करने लेई खास कार्यक्रम चलाया गेआ। कार्यक्रम दी सदारत राजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें कीती। इस मौके मुहिम लेई लोकें च खासा उत्साह दिक्खने गी लब्भा। उनें पंजीकरण करोआने लेई आवा करदे दिव्यांग जनें दे फार्म आपूं लैते। एह् सब एह् दर्शांदा ऐ जे चुनां सरबंधी मैह्कमा मतदाताएं दे नां मतदाता सूची च शामल करने लेई हर संभव जतन करा करदा ऐ ते इसगी पूरा करने लेई वचनबद्ध ऐ। सेना पासेआ किश्तवाड़ जिले दे चस प्राइमरी स्कूल च प्लास्टिक कचरा किट्ठा करने दी मुहिम चलाई गेई, जिसदा मकसद लोकें च जागरूकता पैदा करना ते विद्यार्थिएं च पर्यावरण दे बारै च जिम्मेदारी दा जज्बा पैदा करना हा। स्कूल दे हैडमास्टर सतलाल होरें इस पैहलकदमी आस्तै सेना दा धन्नवाद बी कीता। जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन दियां मिशन डायरेक्टर इंदू कंवल चिब होरें कल मिशन दे अफसरें लेई कृषि दे अलावा कम्म रोजगार विशे बारै 5 रोजा कार्यशाला दा उद्घाटन कीता। एह्दा मकसद कृषि दे अलावा आजीविका पैदा करने सरबंधी कार्यक्रमें दी अमलावरी करना ऐ। एह् कार्यक्रम ब्लाक ते जिला सतह लेई हे। कार्यशाला च कुडुम्बश्री एनआरओ आसेआ विकसित तौर तरीकें ते गैर कृषि प्रोग्रामें दी अमलावरी च हासल अनुभवें गी सांझा कीता गेआ। एह्दा मकसद प्रोग्राम दी योजना बनाने ते उंदी अमलावरी करने च अमले दी समर्थ च बाद्दा करना ऐ। कल रातीं बेंगलुरू च भारत ते आस्ट्रेलिया बश्कार खेड्डे गेदे टी20 अंतर्राष्ट्रीय मैच दे पंजमे ते खीरले मुकाबले च भारत नै आस्ट्रेलिया गी 6 रन कन्नै हराई दित्ता। भारत नै श्रृंखला 4-1 कन्नै जित्ती लैती ऐ। पैहले बल्लेबाजी करदे होई भारत नै 20 ओवरें च 8 विकेटें दे नुकसान पर 160 रन बनाए। लक्ष्य दा पिच्छा करदे होई आस्ट्रेलिया दी टीम 8 विकेटें पर 154 रन गै बनाई सकी। अक्षर पटेल होरें गी बल्लेबाजी ते गेंदबाजी च बेहतर प्रदर्शन करने लेई प्लेयर ऑफ the match घोषित कीता गेआ। अखीर च मुक्ख-मुक्ख समाचार इक बारी परतियै। भारती जनता पार्टी मध्य प्रदेश, राजस्थान ते छत्तीसगढ़ च सरकार बनाने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ। कांग्रेस तेलंगाना च सरकार बना करदी ऐ। प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी होरें आखेआ जे भाजपा दी जित्त आत्मनिर्भर भारत, ईमानदारी, पारदर्शिता ते खरे शासन दी जित्त ऐ। संसद दा स्यालै आह्ला इजलास अज्जै थमां शुरू होआ करदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार हर चाल्ली दी फर्कोफर्की गी खत्म करने ते इक समावेशी समाज बनाने ताईं वचनबद्ध ऐ, तां जे साढ़े दिव्यांगजनें गी बरोबरी दे मौके थ्होई सकन। पुलिस दे महानिदेशक होरें आखेआ जे ड्रोन राएं पैसे, हथ्यारें ते नशीले पदार्थें दी खेप हासल करने आह्ले तस्करें ते उंदे ताईं कम्म करने आह्लें खलाफ सख्त कनूनी कार्रवाई कीती जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।